लिया बेटा चा। हाँ, हाँ, लो, एक सांस करने लग जाते हो, टाइम भी लगता है बनाने में। ए बेटा, मैं कई देर होगी बाट देखदी नै। एक बात बता, तेरा जी लाग रहा है बेटा? नहीं, नहीं, हमारे यहाँ मन ना लग रहा बिल्कुल भी। रात नै रोटी राटी दाऊं खा ली थी ना? कहाँ खा ली थी? क्या खाते हो तुम सब लोग? और कोई खाना है? चावल मच्छी खाया करो, चावल मच्छी। ए बेटा, अपणे तो घर में यूज भी ना करते इन चीजां नै, क्यां का नाम ले सै? ए भाभी, म्हारे तो नाम लेणा ही पसंद ना करते, कित मच्छी मच्छी करै है। क्या नाम लेना पसंद नहीं? हमने तो ऐसा खाना खाया, सुबह हल्का भी नहीं हुआ गया। ए बेटा, के बात इसी? क्या बात? ना तो सुबह पीने को बीड़ी मिली और ना कुछ खाने का मिला। ए, बीड़ी भी पियो सै के तू? फिर हमसे तो बीड़ी पिए बिना हल्का भी नहीं हुआ जाता। ए माँ, ए तू बीड़ी भी पीवे है? क्यों, बीड़ी कोई बुरी चीज है? अरे फिर तुम माँ बेटी कौन सी कम हो? अरे तुम्हारे माँ के होठां नै देखो कितने काले पड़े हैं, छुप छुप के बीड़ी पीवे हैं, मन्नै पता है सारा। बेटा, मैं तो धोरै भी ना जाऊं बीड़ी पीणिया के, आगी समझ में? ठीक है, अब मुझे बताओ का का काम करना है? काम क्या करना, रोटी बना ले, चा बना के तो 1 घंटा में ले आई है तू, जा बेटी। हमसे रोटी वोटी ना बनती, हम तो पागल बना सकें हैं, बावली बूच बना सकें हैं, हमें नहीं बनाना आता खाना वाना। इब तू हमने बावली बूच बनाओगी? थम तो पहले सुई हो, थमने के बनाऊं बावली बूच? ए माँ, भूखे मरण के दिन आ गए इब। इसके हाथ देखिए, गुटके पीस पीस के। हाथ हाथ क्या, हमारे दांत देख लो कैसे लाल हो रहे हैं। म्हारे तो चाले कोन्या बेटा ये तेरे बीड़ी गुटके, ठीक सै? क्यों, पहले बात नहीं हुई तुम लोगों की? ना, म्हारी बात ना हुई। हाँ, तो हमने बता दिया ना, बात ना हुई तो क्या हो गया? तो इब तो बना ले किमे रोटी सब्जी। तुम बना लो, नई भाभी हूँ ना तुम्हारी, तुम बना के खिलाओ हमें। जाओ तुम जाके खाना बना लो, जैसा आता है वैसा ही बना दो। माँ, मैं जाऊँ पर खाणा ना बणे मेरे पे। बेटा, किमे तो बना ले, तेरा बाबू खेत में जा रहा सै, अर आके किमे रोटी राटी खाओगा। बाबू तो अंदर सो रहा है, खेत में कौन चला गया? कड़े सो रहा है तेरा बाबू अंदर? वो हमारे कमरे में सो रहे। किसने कह सै तू? हम तो उसको कहते हैं, वो चश्मा लगा के घूमता है, जिसके गैल हम ब्याह के आए हैं। ए बेटा, वो तो तेरा आदमी सै। अच्छा। जिसके साथ ब्याह के आई है तू। फिर वो तो हमका नू कह रहा था, मेरे को बाबू कहा कर तू। उसका नाम सचिन सै, अर बाबू वो सै जो तेरा सुसर सै। अच्छा, बाप को बाबू कहूँ का? हाँ। तुम्हारे यहाँ तो घणे घणे गंदे लोग हैं, घणे बिगड़े लोग हैं। बिगड़े हुए कोन्या बेटा, ये रूल्स हैं। ठीक है, चा पी लो, ठंडी हो रही है। मैं तो पी लूंगी, जा बना ले बेटा रोटी, जा। हमारे पे ना बनती अम्मा रोटी, कितनी बार कहे हम, हम यहाँ रोटी बनाने नहीं आए। तो तू क्या करेगी? ए पिंकी, ए। हाँ काकी, आ जा। आ गई बेबे। के कर रही है? के मना कर रही, बैठी थी। मैं तो बहू धोरै देखण आई थी। हाँ ए, मैं तो खड़ी अर तू तेरी सासू के धोरै बैठी, तन्नै शर्म नहीं आंदी? ओ हेलो, हम तो हमारे घर में हैं, हमको काहे शर्म आएगी? शर्म तो तुमका आनी चाहिए, मुंह उठा के चली आ रही हो दूसरे के घर में। ए बेटा, न्यू ना बोल्या करैं सैं, बड्डी सै। कोई बात ना काकी, बैठ जा, बाळक सै या भी, बैठ जा तू। मैं तो तन्नै देखण आई थी। बैठ जा, बैठ जा। क्यों, हम कोई शो पीस हैं क्या, म्यूजियम में लगे हुए, जो हमका देखने को आई हो? ए बेटी, म्हारा रिवाज सै, नई बहू नै देखण आया करें सैं पड़ोसण। अच्छा, और जब बहू किसी को देखने लग जाएगी ना, दिक्कत में पड़ जाओगे, मैं बता रही हूँ। बेटा, न्यू नी बोल्या करें सैं, बहू किसने देखेगी? अर नई नई आई है तू, बहुआं नै तो हर कोई देखण आया करे सै। तू बड़ी अजीब बहू ल्याई बेबे। अजीब काहे? तुम सब ही अजीब हो का? ए काकी, कोई बात ना, बाळक सै, इसनै ना बेरा अपणे हरियाणे के के रूल सैं। या तो सही बेबे, इसनै के बेरा, बात तो समझ जाएगी सहज सहज। और? देख लिया, अपने घर को हो ले। ले बे पिंकी, मैं तो जा सूं। ना काकी, बैठी रह, चा बणवाऊंगी बहू तै। बेटा, न्यू ना बोल्या करे सै, के बात हो रही सै? बहू तै मतलब मैं? और के? मैं कोई कॉफी ना बना के पिलाने वाली, तुम जाओ अपने घर को। मार दूंगी मैं, बकवास करे। हरियाणा के रूल तो अच्छे हैं, पर लोग बड़े बेशरम। 10 बार बोल दिया, अपने घर को चली जाओ, उठे नहीं रही। मैं नाटण लाग रही, कोन्या जावै या। अरे इतनी ना बोले, चुपचाप बैठी रह। सुण के मुंह देखण आई है तेरा या। बेटा, इतनी कोनी बोल्या कर तेरी सासू के आगै, और बड्डे बुढ़िया की इज्जत राख्या कर। अच्छा, अब तुम सिखाओगे हमका इज्जत क्या होती है? तू एक काम कर, जा खड़ी हो आड़े तै, उठ, उठ ले सट दे ही, जा। तू तो सच्चे मेरी नाक कटवावेगी, पड़ोसण के कहेंगी मन्नै। ये देख ले किसी बहू ल्याई सै तू। ए काकी, ले तो आई मैं, देखो क्यूकर पार गेरेगी। छोरे नै तो बाबू कह सै या। समझा ले अपणी नै सहज सहज। देखी जागी, क्यूकर समझ में आवेगी इसके। ना काम करदी, ना धंधा करदी। मैं तो ले छोरा का ब्याह ना हुआ था, ज्यां तै ले आई थी। सिखा दे सै, न्यू कह बेबे, न्यू कर ले, न्यू कर ले, धोरै बैठ के सिखा दिए। कोई बात ना, वो तो सुथरी सै। वो तो सुथरी है। सुथरी तो नाम चाल जाएगा छोरा का, और घर बस गया। सुथरी तो बतेरी सै, पर ये उड़ै आली ए बहू राखै सै, जो भाषा बोलै सै ना, या यूपी की ए बोलै सै सारी। सीख जाएगी आड़े हरियाणे की तो। और ले तेरे ती चाह बना ले दूं थोड़ी। चाह तो मन्नै पी ली थी, अब मैं जाऊं तो। किमे काम आई थी कि बहू ए देखण आई थी? बहू ए देखण आई थी। अच्छा, चलो ठीक सै काकी, ले समझाऊं देखां उसने कि मैं। समझा ले, मैं भी जाऊं ले। अच्छा, देखी जागी क्यूकर पार पड़ेगी बहू गेला। रे सचिन की माँ, सचिन की माँ। हाँ, आ लिया के? आ गया। क्यां तै रुक्के जुट रहे फिर? कितनी बार हो बैठे ने, किमे रोटी राटी जुगाड़ करया है? रोटियां का के जुगाड़ करया सै? उस बहू तै कही थी। बहू तै कही थी? या की बहू तो जमा ए सुणाई कोनी करदी नै, आप आपकी चलावै सै। आप आपकी क्यों चलावै, समझ में कोनी आंदे, समझा ले। समझ में तो सारी आवै सै, बोलण लाग रही न्यू तो। तो बोलै तो सही, फिर अपनी भाषा में और उनकी में फर्क सै। रोटी तो बणा राखी सै, पर बखते बणाई थी, ले मैं गरम करके ल्या दी सूं। ठीक सै, जा गरम करके ल्या दे, करड़ी भूख लाग रही है। रोटी तो ल्या दूंगी मैं, पर वो बहू नै तो काल की रोटी भी ना खाई सै। के बात है? बात के, चीजें इसी मांगै सै जो ना ल्याण की सै। इसा के मांगै है? न्यू कह सै मच्छी चावल खाऊंगी, और वो मच्छी भी बेरा ना के नाम लेवै सै, वा तो न्यू कह वो छोटी छोटी चाहिए मन्नै। कुण ल्या के देगा? अरे मैं तन्नै कहूँ था रे, अक इबे के अपणा छोरा अटक रह्या है, तो तू बिहार तै बहू ल्याई। फिर मन्नै तो न्यू सोची थी, बिहार की भी सुथरी बहू पावै सै, अर फोटुआं में के सोहणी थी, अर सोहणी के, ऊं भी सुथरी ए सै, लखण तो कोन्या फिर। फिर ये भुगत अपणी नै, ल्याई तो। ल्याई सूं तो भुगतणी तो पड़ेगी, करूं के इब। एक वा काकी आई थी, उसकै गेला माथा मारण लागी, न्यू बोली, "तू आड़ै के लेण नै आई सै, चल थारै घर नै।" ये तो गलत बात करी। इस ढाल बोल्या करै के घर आयोड़े माणस नै? मेरी तो नाड़ नीचे नै होगी। नीचे नाड़ होण का काम सै यो। बेरा नी के करके छोड़ेगी या बहू तो। किमे कोनी, समझा लिए अपणी नै आस्ते आस्ते, ठीक सै ना? देखां सां, लाग रहा धक्का इतना लाग रहा, देखां फिर इसनै। धक्का तो लाणा ही पड़ेगा इब। धक्का के लाणा पड़ेगा, इब इसनै सिखा दी तो मानदी ना या, न्यू कह सै मेरै तै ना होंदा कुछ भी। मान जाएगी, आस्ते आस्ते मानेगी, एकदम कोनी मानै, ठीक सै ना? ठीक सै, ले ले आऊं सूं रोटी घाल के तन्नै। तेरै भी ना समझ में बहू की ढाल। मेरे समझ में आ रही है, मेरे तो उसे दिन आई थी, जिस दिन तन्नै ले आई थी इसनै। फिर ये बेटा, तेरा बाबू रोटी खावैगा और गोसे ल्या दे मन्नै, जा गरम करूंगी। गोसे? आ का है? गोसे हों सै गरम करण के। कहाँ रखे हैं? गितवाड़ा में सै। कलर? कोई साइज? कलर तो इसा है। साइज? ए, इतने बड़े बड़े पाओगे गोल। ठीक है, लाती हूँ। ले बेटी, भाज के जा, तावली जा। हाँ, हाँ, जाती हूँ। बेरा नी समझ में आई सै अक ना। तावली ले बेटी। एक घंटे से ढूंढ रही हूँ, अब जाके मिले। हो। यही लग रहा है मेरे को, कंफर्मेशन के लिए प्लेट भी यही है। पर इतना बड़ा बाबू अकेला खा जाएगा? कोई नहीं, रख लेती हूँ। हमने तो कदे नहीं देखा ऐसा। ओहो, भैंस के गोबर जैसी बदबू आ रही है इसमें तो। पता नहीं क्या क्या खाते हैं। खा लेगा, कोई नहीं। इस पर कबूतर ने भी अपना पोटी डाल रखा। एक जोटा रोटी बांट दे तूने। ले बुढ़ऊ, खा ले। ए, न्यू कुकर बैठ गी, यो के ल्याई है तू? और का ऊपर पैर करके बैठ जाऊं? क्या लाई हूँ? नौसे लाई हूँ। किसने मंगाया था यो? तुम्हारे बहू ने मंगवाए थे। अरे सुणै है के? नाम ना आया का उसका? यो के मंगवा राख्या तन्नै? ए, के मंगवाया था? मन्नै न्यू कही थी रोटी गरम करूंगी, गोसे ल्या दे, आड़ै क्यों धर दिया तन्नै ल्या के? अर सिरहाणै बैठी, देख ले तू। खड़ी हो तेरे सुसरा का सिरहाणै तै। अच्छा, यही है क्या वो बाबू? यो है वो बाबू। कई बाबू सै के? कई बाबू कोन्या, या छोरा नै बाबू बोलै सै। जब कही थी मखा यो सै तेरा बाबू। बाबू, you are so cutie pie. क्या है कुत्ती ब्याही, किसकी ब्याही है? के बेरा, के बोले जा, इसकी समझ में ना आंदी मेरे तो। तुम्हारे मुंह पे, मुंह पे, तुम्हारे मुंह पे। मुंह पे? मुंह पे के हो रहा है इसका? मुंह कुत्ती पे आई। फिर कुत्ती भी आई। बता दे, म्हारा ना समझ में आंदी बुआ। हमका हिंदी नहीं आती, हम पढ़े लिखे घर के हैं। तू कहणा के चाहवै सै? बाबू, तुम्हारे सर पे जो ये दो प्लाट कट रहे, कितने रुपये में लिए थे? ये इसने लिए थे, बता दे क्या लिए तने। यो तो घणा महंगा पड़ रहा सै, 1 लाख में लिया था। मतलब बाबू के सर के बदले दो बहू और आ जावे इस घर में। हाँ। ले आओ ना फिर। एक तो ले आई, एक और ले आऊंगी। दो क्या की ले आओगी, एक क्या बतेरी आए, दो ले आऊंगी बोल्या। तो या न्यू कैसे दो बहू आ जाएंगी, और के करूं? या तो के बेरा के कहण लगी, सारी करागी साली तू। बाबू, आ खा लो तुम। यो खाण का कोनी। ओ माँ, तुम्हारे खाने में इसमें कोई फर्क ना है, तुम भी गोबर जैसा खाना खाओ। बहू हाथे चौल मरावे तू, तो गुण ले इसका घाल के ना। इसने न्यू कही थी गरम करूंगी रोटी और गोसे ल्या दे, तेरे आगे धर दिया ल्या के इसने। तो फिर कर ले गरम इबे, इन ले बैठी आड़ा। बावली बूचे, ले आऊं सूं करके। बावली बूच तो मन्ने तू लागी, हाथ में लेके बैठ गई इसने। हाँ, और सुना, सब बढ़िया है? हाँ, आएंगे, कोई चल, नहीं। छैया, छैया, छैया। चल, ठीक है, करती हूँ। हाँ, नाटी फुल। क्या हुआ भाभी? ओहो, बड़ी हिंदी बोल रही हो तुम तो। रुक जाओ, पहले मुझे अच्छे से बैठने दो। कौन था फोन पे? भाभी, वो तो मेरा कॉलेज का फ्रेंड था। कॉलेज का फ्रेंड? पागल ना बनाओ मुझे। ना ना भाभी, इसी कोई बात नहीं है जिसी आप सोच रहे हो। मैं क्या सोच रही हूँ? मैं तो वही देख रही हूँ जो हमें दिख रहा है। पागल, मेरे बहुत बॉयफ्रेंड हुआ करते थे जब मैं हमारे गांव में रहा करती थी। सच्ची है? सच्ची, इसमें झूठ क्या है? ए भाभी, तू तो बहुते बेकार लिकड़ी। बेकार तो तू है, इसलिए तो तेरा बॉयफ्रेंड ना है। अब तेरी शक्ल अच्छी ना है, उसमें मैं क्या करूं? तो भाभी, शक्ल अच्छी हो तो के बॉयफ्रेंड पट जा है? अच्छा, वो बता, इससे शादी करना चाहेगा? भाभी, करनी तो थी, पर घरां ना बताई। चलो फिर, बाबू तो बात करें। ए भाभी, पागल है के? यहाँ पे बॉयफ्रेंड का नाम लेते ही काट के जमीन में दबा देंगे। ऐसा है का? ऐसा है। इस काम में मैं तोहार मदद कर सकूं। ए भाभी, तू तो बहुत ही अच्छी है। देख, मेरी कोई भी नहीं सुनता। पर अब हम सुनेंगे। पक्का मेरी हेल्प करेगी ना? पक्का, डन। चल। ये मक्खी तो इनको बहुत परेशान कर रही है। अब सो रहे हैं, हाथ भी कैसा लगाऊं? क्यों रे, तेरा दिमाग खराब है के? सोण भी कोनी देती। देख किस ढाल हंसे है। वो हंसी तो आ रही है ना, दिमाग तो मेरे अंदर है ही ना। माँ, माँ। का है? के का का लगा रखी है? Wow, so beautiful. ये अंग्रेजी। हमारे दिमाग में एक प्लान आया है। रहण दे, प्लान आया है। अरे सुन तो लो। के प्लान आया, बता। हम दोनों बिहार में शिफ्ट हो सकते हैं, दोनों की भाषा जो मिल रही है। इबे हो जाऊंगा शिफ्ट तेरे खातर। चले फिर। अच्छा, के राजी हुई है? को का हुआ? के का का लगा रखी है? अच्छा छोड़ो, एक बात बता दी हूँ तुमका, हमका थोड़ी बीड़ी और थोड़ी वो जर्दा ला दो खाने को। इन्हें मुंह कर, बीड़ी पीवेगी। माए, अब माँ भी कित गई? तुम्हारी माँ भी कम ना है, बीड़ी तो वो भी पीती है, मैंने देखा अपनी आंखों से। तेरे थप्पड़ मारूंगा अगर माँ के खिलाफ एक बार भी बात कह दी तो कि और हम भी लात मारेंगे फीक के। मेरी बात सुन, तन्ने हरियाणवी आवे भाषा थोड़ी बहुत? थोड़ा बहुत हम बोल लेते हैं, बाकी हमें पसंद ना है तुम्हारा एरिया ऐसा। तू एक काम करिए, जो तेरी भाषा है ना या कौन सी बिहार वाली, या बंद कर दे बस बोलनी, और सारी ठीक है तू। फिर हमका इंग्लिश आता है, बताओ। क्या की इंग्लिश आवे, तू हरियाणवी बोलनी सीख ले, और ना आती तो सिखा देंगे। तब चलो सिखाओ। सिखा दूं? हरियाणवी? पक्का? पक्का। बोल ताऊ। ताऊ। ताई। ताई। के करण लाग रहा है? का करण लाग रहा है? का करण नहीं, के करण लाग रहा है? के कारण नहीं आता हमका, हमका ये सब नहीं सीखने का। तुम हमका एक बात बताओ, 3 दिन से सारा खाना हमारा पेट में इकट्ठा हो रखा है, हम हल्के नहीं हो पा रहे हैं बिना बीड़ी के। बीड़ी पिया करे तू? और का? घर में ये बात किसी को ना बताना। नू तो बता दे, सिविक की पिया करे के देसाई? अरे हमका कंपनी का नाम नहीं पता, पर अच्छी कंपनी का पीते हैं हम। एक काम कर लिए, बाबू शाम ने हुक्का भरेगा, पिएड़ा हुक्का? हुक्का का होता है? बीड़ी का बाबू। अच्छा, बीड़ी का भी बाबू? बीड़ी का भी अफेयर चलता है का? तेरा चल रहा है अफेयर, तो के बीड़ी का नहीं चलता पाओगा? अरे, हमारा बाबू तो ऐसा निकला, उसके सर पे तो प्लाट कट रहे हैं दो दो। मेरा बाबू पिया करा हुक्का, तने हुक्का पीना है तो उसका धोरे बैठ के पी लिए। तो तुम्हारा बाबू तो मैं हूं ना, मैं तो कभी हुक्का ना पीती। कैसी बाबू है तू यार? को का हुआ, का कमी हम में? मेरे फूट गए करम। को, किसने मारी? किसी के साथ झगड़ा होगा? अरे तन्ने फोड़ दिए तन्ने। का बात कर रहे हो? हमने तो तुमका हाथ नहीं लगाया। हे भगवान, ठा ले। भगवान कैसे उठाएगा? तो तू उठावेगी। नहीं, हमार में तो इतना दम ना है, तुमका उठा ले। तुम्हारी अम्मा उठाएगी। इन्नो ना सोण दे ना सोवे। ये कहाँ लाके पटक दिया हमका? के बात सै भाई, न्यू कुकर बैठ गई है? का हम करंट मारे थे का, ऐसा उछल के उधर जा रहे आप? करंट तो कोनी मारते बेटा, फिर न्यू सुथरे कोनी लागे बैठी तू। तो कैसे बैठूं, ऐसे ही तो बैठते हैं। इन बातन को छोड़ो, हमका ऐसे बताओ, वो बीड़ी का कहाँ अफेयर चलता है, उस बंदे का क्या नाम है, वो चाहिए हमका। क्या का अफेयर, क्या ही बीड़ी है? जैसे जहाँ बीड़ी का जैसे जो, अरे कैसे समझाएं हम तुमको बुढ़वा, बीड़ी का जहाँ अफेयर चलता है, उसका वो बंदा कहाँ है? कौन सा बंदा? क्या? वो तुम्हारा बेटा। हाँ, ये आ गया। अरे थोड़ी बहुत शर्म कर ले, कित बैठी है तू? अरे और कहाँ बैठे, इस पेड़ पे बैठ जाएं? पेड़ पे बैठने की कौन करे? बाबू का जड़ में बैठी है तू। कहाँ बैठी जड़ में? बाबू पेड़ है जो बाबू का जड़ है? बाबू, करवा दिया मेरा नाश। तुम हमका एक बात बताओ, वो कहाँ बीड़ी का अफेयर चलता, हमका थोड़ा हल्का होना है। वो क्या बता रहे थे वो? के क्या है मेरे रे बहू ने? बाबू, ये हल्का होने की कवा है। हल्का होने की? हाँ, 3 दिन का नाज पेट में लिया बैठी है। ओ, तेरी बेटे सड़ा। ए, तो परा नो। क्या करें तो हम, हमारा किस गलती ना है इसमें। ना बेटा, तेरी गलती कोनी, गलती तो हमारी है। या तो मन्ने दिखा थी बाबू, नाश करा दिया कती। नाश के कर दिया? आ तेरी माँ कड़ै है? बेरा ना, माँ ने तो मैं सारा टोहया। वा भी पैण छुड़ाई गई। अरे इन बातां ने तो छोड़, वो बीड़ी का बाबू के मांगे, इस समस्या का समाधान करे। अरे बाबू का आगे इस तरह जिक्र ना करया कर तू। के जिक्रा था? क्यों, हमार वहाँ गांव में तो हर एक बात बाबू ते बतावे। अरे तो यो बाबू कोनी, यो म्हारा बापू है, बापू। तेरा सुसरा हूँ बेटा मैं। बतानी पड़ेगी इस आच्छी ढाल। फादर। हाँ, फादर। ओहो, तभी हम सोचा बाबू इतने बुढ़ाऊ थोड़े होते। तेरे समझ में आवे किमें? कोनी आती बापू। अच्छा, अच्छा, वो मेरी समस्या का समाधान करो ना तुम थोड़ा। इब या समस्या कौन सी आ गई तेरे? वो बीड़ी का बाबू। वो फिर बीड़ी का बाबू आए बैठ गया। बाबू, या होक्का मांगे है। होक्का पीओगी? देखे राजू, ये बतावा है, शर्म कोनी आंदी? क्यों? शर्म होए तो के मांगे या? बेटा, होक्का कोनी पिया करे। तो क्या पीते हैं? चाय पी ले, दूध पी ले, लासी पी ले। अब भाई, मैं खेत में जाऊँ, मेरे तो खेत में काम याद आ गया। ना, बैठा रहे। ना, बैठ लिया मैं तो। जाना तो बाबू मन्ने ही पड़ेगा, कोनी पड़न दे। तुमका किसकी याद आ गई? याद किसकी आओ थी, तू भूली जा जद ने। Thank you.